नहीं आत रहा। ऐलान होगे दादा, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, काकर या? पार्वती के। अभी लिया कथे, तोला का करना है, चल, गुड़ से मतलब कि। हमा गाँव जाथे, दू चक्की गुड़। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे वो। बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा, एक दोना नहीं हो जाथे। लइका देखे रहिथे, देन दई गुड़ कथे, चुपे रह, दोकहा बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले। हमार गाँव में, अब इहाँ थोड़ा खाए च नहीं, का जानबो। हमार गाँव बाप दिन तीन धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। त सावन के महीना कइसे? शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, तब शिवरात्रि के महत्व। अउ पार्वती अउ शंकर जी के शादी सावन में, एकर सेती सावन सोमवारी के उपासना कर। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तीज। अउ बलांव का उधार ले। पाछू धार खड़े हे ते मन ला कथे। सब ला भजन करना है, माता के सेवा। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नवमी दसरा, कातिक आगे देवारी वो नैना, बरसाथे ना, वो माता रोवाथे ना। नैना बरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना, बरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई वो नैना, बरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे मझोरन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना, तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना, तरसाथे ना, माता रोवाथे ना। ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। सुंदर सावन के महीना में तीन तिथि धर दी। माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता जी के सुंदरता ल कोन पाही? मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। हाँ? अब आजकल देख ना, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक होगे ते मन। शहर मन में जा ना, अभी आधा रात के घूमत हो, इहाँ मोट मोट के मन। खाना खा लिया? नहीं खाई, दू खाई, आधा रात होगे ते। वो डोकरी मन मेकअप करथे, इहाँ भांवर ल काट डारथे, इहाँ दे। ई फबही ते जी, छोकरी हो छोकरा, एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही न हो जाही। त चंचल एला मुड़ दी, अउ मुड़ दी ती मुड़ दी सुहा, ये ब्रो, अइसे धनुष बना। ये ब्रो, धनुष बना। अउ एला बनाई त बनाई, जीनी जुड़ाए हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइबे त हनो निकलथे। ओला लगा के चले, उसने देखथों त कहि देथों, "घुते रे रंगचंडी दई आत हे," कहे। तब, है नी? का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। आघू के मान कर, नाव नी जान, लुगरा कलर ला बताओ। अब नाव ल भले नी जानहू, कलर ला जानहू। कइसे? हाथ ला टांगो, त लइका धरे ते मन तो टांगबे नी करे। काबर? अइसे टांगही त ओकर लइका उलन जाही बिचारी। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेकर पीठ ल अइसे थोभत रहा। वहू कही भका भक दे बहिनी बने दंदियात हे। अरे कम से कम ये ताली ल त बजावो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। सोवा पढ़ावत जी गणिका ला तारे। सोवा पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। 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 ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन तीन तिथि धरी अउ वापस, हाँ, कैलाश पहुंचे लग गे। शिव जी कथे हर हर महादेव। आव, आव महात्मा मन। कइसे? कथे बात हमर रिश्ता तय करके आ गेन महाराज। शनिचर के दिन, इतवार के मायन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शिव जी कथे भइया शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांधो, मोला का। तब तो देवता मन गण मन ल कहे लगे, शिव गण मन ल, का जी, अरे खर्चा ल हमन उठात हन त कम से कम मड़वा ल डारो यार। गण मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो" कि। अउ खूंटा काटिन, मड़वा डार दिन। रात के होगे चमक ले अंधियार, उसने हैलोजन नइ हे उहाँ कैलाश, उहाँ कते ट्रांसफार्मर खींची मरे बर, कते लाइन मैन जही तार खींचे बर उहाँ कथे। कइसे? उहाँ लाइन वाइन नइ हे। अउ लाइन नइ हे तब कइसे करन? अंधियार होगे तब बड़े-बड़े मनिहार सांप मन ल बलिन, बड़े-बड़े मनिहार सांप। एती देखना वो सांप निकले हे। अंते ल देखथस, मनिहार सांप। अब मनी ल उलग दिन ददा, अब मनी ल उलग ते अतका अंजोर, त अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर ह घलोक बेकार हे। त तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जात हे। ये, बताओ का ये होई तो। एक्सीडेंट होथे तेकर कारण का हे? हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेसा गे, अउ का? अंजोर में मरिन धुन अंधियार में वो। अंजोरे में मरथे आदमी। ये नेत्र नी सहे ततका प्रकाश ल जादा ल का करबे? ये सही जाए ततकी ठीक हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? कइसे करन यार, अब्बड़ अंजोर होगे कथे, एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीली। वो उलगही त वो लीली। आरी पारी उगलो अउ लीलो, रग बग, रग बग होथे। कइसे? उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल जान। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर। हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर। ओ डहर कइसे नी जलत, रुई कथे, उड़ गे हे, कहात रथे। वो उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग जग मिग बगा बग। गांव भर के बीड़ी बांच, बांच गे का बाजा, कहाँ बाजा अच्छा रे? अइसे कथे, जाव सुहेला में। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोज बाजी। बाजा के नाम बैंड हे ते सोज बाजी यार। वो बाजा के नाम सुन ले, बैंड। अउ कतको बड़ पार्टी वाला हो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या। ये का बाजा? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा। पर्रा सन नइ रथे गा डफड़ा। वो डफड़ा लफड़ा करत रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दाई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा, यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, 10 किलो के मेलसा झुला हे, काला बरोबर रेंगही वो। वो निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा अन, कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दी तब भे खाहूं कहिके।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। त निसान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया ल एक चमेटा दे दे, बकला ओदर जाही। का जोर से मारबे त नी पिरही यार। वो निसान ह रोथे, कइसे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे वो निसान। अउ "मर गेंव ददा" कहिते चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, "दोकहा मार तो डारे, सौकला चुप करा।" अतका सुन डारिस वो टिमटिमी, दमउगा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं, दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं।" अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीन बेर राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ते गोला सियान हे, ये गोला कथे, "देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नहीं करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन कर," ये कहाथे, "अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय।" तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी लानिन गा। शंकर जी कथे, "ये काय तेल हरदी?" "ये चिटिया मिटिया नी चुपरों।" त इतने नेंगाय ना, हाथ ल चुपरा किस्सा खतम कर तमाशा। अई रात भर चुपरा लागथे ते ह। शंकर जी कथे, "रात भर चुप रहू?" कथे, "हव।" "ते एक काम करो, भभूत ल लानो। रात भर तुम्हला चुपराना हे तो राख ल चुपरा।" त चूल्हा म तो एको दुई किलो होही राख महाराज, रात भर कहाँ पूरी? नी पूरे। ते एक काम कर, मसान गड्ढा जा जी, चिता के राख ल लान, 3 दिन ले नी सिराय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मइनसे भुंजा हे तेकर राख। हमन कोनो मर जाथे तेल छुआ मानथन, काकरो अर्थी जात हे, लाश जात हे, ओला देखना पसंद नी करन, खुसर दा। लेगत हे तेल देखबे, या एक दिन तो तहूं मरबे, कोनो नी देखही ता। सबो ल त मरना हे का? अरे अर्थी जाथे तेल प्रणाम करे के, ओमे मनोइच्छा पूर्ण होथे। जात हस महाराज, ये भवसागर से तोल मुक्ति मिल गे, एक दिन तहूं मन ल जाना हे का? कइसे? अब मइनसे त मरत हे त पांव झन पर, कोनो मरे पांव परे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन मरथे तेल छुआ मानथन। भाई पवित्र होगे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अब ये तत्व ह मिल गे माटी में, त वो माटी होगे, ओला छुआ मान के का करबे? त छुआ कोन ला मानना हे? शिव जी बतात। जेकर करम बिगड़ गे तेला छुआ माने। कोनो जात पात के छुआ नहीं, करम बिगड़ गे तेकर। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। बोकरा बरस बरस करथे यार। बोकरा हा बरस करथे, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे वो। ना तो बरस नी करे, ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी। दोकहा फक ले मुंह बसाथे ते। बरस बरस नी करतिस या। बिना साबुन के नहा देबे त शुद्धि लागथे। सेंटेड तेल चाहिए, सेंटेड साबुन चाहिए। गांव हे नी, बाहर जात ह त सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींचबो त घर ले निकलथा, ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाय नहीं, तेला झरथे आदमी। गलती नहीं। मछरी, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही जी। अब ते नी पतियात ते काली तरिया म थूके बर जाबे, झन नहाबे। तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। त तो सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ल ते चांटत हस, गड़बड़ होगे ना। सूरा, नाइटू वो बरहा, ते बिहनिया ल ढील दे, वो घूमी कतक धुले रे सुहेलिया के एरिया। ओला झरथे आदमी, त खाना हे तेला नी खाना हे, अउ नी खाना हे तेला खाना हे, त बीमारी में नी मरबो त का मरबो? कइसे? वो कोरोना हे ते काय? वो चीन ले आय हे, चीन। वो गांव के नाम सुन ले, चीन। वो कोनो ल नी चिन्हे दोकहा मन। न सांप ल चिन्हे, न घिरिया ल चिन्हे, न टेटका। जेला पाना हे तेला खाना हे। त मइनसे असन तो रहा। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। अरे देवता मन ला दुर्लभ हे तन ला पाना, त मइनसे बन गे त का दूसरा जीव ला मार मार के खाए बर बने हस? संकेत हे महाकाल के, ये बीमारी आइस ते कारण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये दे, है नी? आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। शंकर जी तेल हरदी चढ़ाए लग गे, चिता करा के तेल हरदी चढ़ाए लग गे दादा। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ, दुई तेला, अइसे, अइसे तेल हरदी चढ़ा, माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा नहीं देबो, ये दे, मान ले शंकर जी, मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाल हे। ये शंकर जी हे, वो विष्णु हे, वो ब्रह्मा हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। मत कई जन के रहा शादी में। तब मैं पूजा करे हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता, तोरण देवता, कलश मातृका, अइसे तइसे कर कुरा के 400-500 जम जाथे। वो अउ देबे त ऊपर, फोकट में देवता तोर दुख ल हरही। वो खप्पर ल वहा डहर लेग दे कथों गा। वो देवता मन सके, हमन नहीं सका। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन। ओकर बाद मंगल गान शंकर जी के। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई देखो जंजारा भैया निकल गे। हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब हम गिरत हे, नहीं बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नहीं हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो, चलो, जल्दी तैयार करो, बरात जाना है। तब तो नवहइन खोरइन शंकर जी ला, अउ पर्रम बइठार दिन, चद्दर ला तोप दिन, ढेरिन सुवासी मन कथे आन या नचाबो, कथे तोर बबा सकबे बुलडोजर असन हे। छे सात झन झुलना झुलइन शंकर जी। तोला झुलना झुलेला, तोला झुलना झुले, नैया वैरी, धीरे धीरे, धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे, धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे, धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। करके अइसे कोचक दे बाबू की सो लौठी ल धराए रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जल्दी तैयार करो, चलो दुल्हा ला। तब तो शिव जी श्रृंगार पसंद नहीं हे, अउ भभूत ल चुपरिस हो। अब बागंबर पहिरे हे, बड़े जाना सोड़िया सांप ल कनिहा म लपेट दिस ददा। पूछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दो कहा। वो करधन बने हो, घुटवा म सांप, भुजा म सांप, गला म सांप, दूज के चंदा, जटा म गंगा, जटा मुकुट, अहि मौर संवारा, सांप के मौर, एक ठन अंधरा सांप होथे। खेत खार छोले ल जाबे, निकलथे मेड़ पाल छोलबे त। वो सोन चांदी ल जादा चमकथे। अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पिए बर टारबे, आई, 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 देख रहे हैं, बड़ सुंदर हे दूल्हा। देखे बर तरसना चाहिए। अइसे वाला मउर ल बांधो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे वाला मउर, ये दे। त आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही, राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाय रही, सौंपत बनी। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाय बर दूल्हा बनत हस जरहा। अइसे वाला मउर बांध। वो तो गाना बने हे गा। तब चेहरा छुपा के रखना, चोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। पहिली गाना अउ अब के गाना म बड़ अंतर। त गा, पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अउ आजकल के गाना ला ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जा उड़ा, ये गाना हे। एक ठन पुलिसगिरी फिल्म चलत हे, वो संजय दत्त ल खोजत खोजत। ते पुलिसगिरी बताबे तो कहा तोर घरवाली भगा के ले जा कहिके गाना गात हे। अब पुलिसे वाला भगाही, दूसरा का ठिकाना हे। कइसे? एक ठन अउ छत्तीसगढ़ी गाना चलत हे। त वो लड़का पूछथे गा वो लड़की ला, "कहाँ जा रही हो?" तब मेला जात हों कहि दे। गांव के त पूछत हे, "कहाँ जात हस?" कहि। अउ कथे वो टूरा, "कहाँ जा रही हो?" त वो टूरी का कहत हे, "तोला का हे काम हे भड़वा?" कहत हे। वो गाना गात हे, ते गारी देत हे। अइसने कलाकार मन ला सजा होत नहीं, जइसे पाबे तइसे गाना बनाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसा नहीं। संगीत ईश्वर की शक्ति है, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम। संगीत ला जल्दी कैच करथे आदमी, हे नी? जल्दी माइंड कैच होथे हो। त अइसे चीज ला प्रसारण कर, जेमे काकरो अनहित मत हो रे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शंकर जी के मौर जटा मुकुट, हे नी? अहि मौर सवारा, सांप के मौर। ओतकी जुवार देवता मन बरात जाए बर ओमन तैयार हो का। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। वाहन विविध विमान हो राम, राम हो सिया राम। होई सगुन मंगल शुभ हो राम, राम हो सिया राम। करही अप्सरा गान हो राम, राम हो सिया राम। करही अप्सरा गान हो राम, राम हो सिया राम। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर हो, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। देवता मन आके देखिन त शंकर जी के सिंगार ल देख के लजा गे ददा। या, हमन अतका सुंदर पहिरे हन यार, दूल्हा ल देखबे जकहा बरोबर। अइसने कोनो दूल्हा रही जी, राख वाख ल चुपरे हे। ओतकी जुवार विष्णु जी आगे। का होगे कथे, देख न महाराज, जेला दूल्हा बनाए हन ते तो वहा दे भूत परेत सही संभरे हे, एला कइसे करबो कथे? तुमन बने पहिरे हो ना, हाँ, अलग रहा, छोड़ो। वो जकहा भूत आय ते किहिस गा। ओला सुन डारिस शंकर जी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा भूत हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमर लइका ला हम बलाबो। तब तो भूत परेत मन आवाज लगाय लगे शंकर जी। तब अजी कहूँ कही विपुल मुख गाहु, राम हो सिया राम। कहूँ कही विपुल मुख गाहु, राम हो सिया राम। बिनु पद कर कहु बहु पद पाहु, राम हो सिया राम। बिनु पद बहु पद पाहु, राम हो सिया राम। काकरो भूत परेत मन ल बलाय लगे, कहूँ मुख कही विपुल मुख गाहु। काकरो मुंह नइ हे, काकरो मुंहच मुंह, जगह जगह मुंह। काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ। काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़। काकरो आँखी नइ हे, काकरो आँखीच आँखी। काकरो रेगड़ू टेकू, कोनो मोटा, काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। वहू दारी उसने भूत परेत रहिस। वो भूत परेत मन कथे, "चलो रे, शंकर जी बलात हे, बरात जाबो।" त अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ना टिड़नी। मइनसे मुड़ी, वो काली मैया रोहे अपन मइनसे मुड़ी देखबे, उसने मुड़ी तबला काठा बनाय भूत परेत मन। मइनसे खोपड़ी के तबला काठा अलग-अलग स्वर के, टड़ना टिड़नी, माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्रस, अउ हाथ के हाड़ा, माड़ी के हाड़ा के चिकारा बनाय, चें, को, रे, को, रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो, तिहिंचे कोड़बो, सब गांव तो मसान गड्ढा हे।" चल, चल, तब तो भूत मन निकले लगे शिव जी के बरात जाय बर। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। भोले बाबा के। तुमन नी जावो, भूत परेत मन जात हे, त मइनसे मन नी जाहू त कहे भाई। सब ला ताली बजाना हे, जोरदार। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। नदिया बइला बजावत हवे ना, दुर्गा के चाला बजते हवे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, रघुवाला के बरात। एला देख डारिस विष्णु जी कथे, "जस दुल्हा तस बने बराता।" वो तो जइसने दुल्हा तइसने बराती बन गे भई। देवता मन कथे, "त हमन कहाँ रबो? तुमन आघू म रहो।" भूत परेत मन कहे लगे, "भोलेनाथ, हमन ल भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह किस?" प्रेत राज, भूत परेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो बराती मोर की, तब तो भूत परेत मन अपन सुर के बाजा बनाय हे ददा, शुरू करे लग गे ओमा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो। ताड़नांग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेकोरे। वो तो बाजा धरे। अपन सुर के गाना बना। भोला के बराती जी, टाड़ानांग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेको रेको रेत, टूटही तउ कोड़ लेबो बरात जाके। हाड़ा के बाजा बनाय हो, फूट जाही तबो का हे, अउ कोड़ लेंगे कहाथे मन। अपन सुर के बजात चले लग गे, देवता मन कथे एक हाँसी एक मरन यार, एमन ल बरात लेगत हे त उहाँ देखनी पड़ जाही। शंकर जी हाँसे झलोक, अउ ओमन ल देख के कल्लई झलोक राखे गा। कई झन के मुंह वहा डहर रहा। अउ एक बजात हे, टाड़ा नांग, टेढ़े नहीं, वो ठेसा, देख ना तो, देखते हो, मोर मुंह उधारे नहीं देखत हे। ओती ते एती देख डारहूं खाय, त ते अइसे मुंह करके नी रेंगस। हमर मन कइसनो रेंगय, तोला का करना हे? भूत मन एक घांसी एक मरन करत ओमन बरात जात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब जइसे बरात पहिली पहुंचे, त देखनी पड़ जाय गांव में। हाँ। सुन तो परोसी न तोला बताहूं मैं, हाँ, एक झन बात, एक बाजा दीदी बाजत हावे, आगे होही बरात। सुन तो परोसी न मैं बताहूं तोला एक बात, एक बाजा दीदी बाजत हावे, आगे होही बरात। एक बाजा दीदी बाजत हावे, आगे होही बरात। बाजा बाजे कमाऊ नहीं हे वो, कमाऊ नहीं हे। तोर घर के मुहाटी कमाऊ नहीं हे, तोला खावई। बाजा बाजे कमाऊ नहीं हे वो, कमाऊ नहीं हे। तोर घर के मुहाटी कमाऊ नहीं हे, तोला खावई। ओ बराती देखे ला, सब झन देखत आघू म देवता मा, पहिली अब्बड़ बराती देखे ला। हाँ? ये कोरोना इतनी कर ले तो सब दूल्हा ल कुकुर नहीं पूछत हे। वो कोरोना काल में शादी करिस नहीं, वो दुल्ही दूल्हा कोई महत्व नहीं रहिस गा। हाँ? वो तो एक झन बइठे रहय गा दूल्हा ठठलंग ले। अउ कलस वो ढेढ़ा तक नहीं रहय। खिड़की डाहर ले देखे, कते पर घाय गई वाला। खिड़की डाहर ले कते हरे दूल्हा का, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे। एके झन, हाँ? वो कोरोना काल में शादी होइस नहीं, ते मन अभी झगरा होत। हम गांव-गांव जात हन तब सुनत रहत। कहां-कहां तोर बर आ गेन कंजूस गतर के, कोई बरात अइसना कोनो चौथी आई। कहां-कहां दई, एक गांव शादी होथे दई, ते कहां इहां ठठरंगा कही, झगरा होत। अउ जेमन कोरोना काल के बाद में शादी होइन हे, वहू मन झगरा होत। हाँ? नावा नेवा नी ना हे, कई जगह हमन जाथन ते कथे, "कहीं जानथस का बबा, कइसे?" वो तो टूरा नाने जब ले बहू 2 दिन जाए, 4 दिन भदा भद पीटथे गा। मैं कथों, "कब शादी होइस?" अइसे तो फलदाना कोरोना के पहिली हो गे रिहिस हे, अब कोरोना लगिस तहन नी करेन बबा, कोरोना सिराइस तेकर बाद एसो करेन। हाँ, बस ओकरे प्रकोप हे कथों। काबर? वो तो फलदान होइस अउ नंबर सेंड हो जथे आजकल। वो तो छेरी चरवाहा कर 20,000 के मोबाइल हे, त ओकर पत्नी के नंबर ल नी ले सके। अउ 2 साल ले कोरोना लग गे, आधा रात ले गोठिया हे वो छोकरी सन। खाना खा लिए, नी खाई, तोला का करना हे, ते नी बोझस। वो नंबर हो हे, बातेच करे बर नंबर, आधा रात ले ओमन गोठिया हे 2-2 साल ले। वो दुल्ही अउ दूल्हा का फलदान होए ते मन। अउ 2-2 साल ले गोठिया हे, त वो छोकरी के आदत पर गे आधा रात ले गोठियाए के। अउ शादी हो के आगे त गोठियातेच रही वो। काम कमाई नी करही बिचारा। अउ काम करे ल जाही, अही तहन नी गोठियाए, खाते पीते सूत जथे, तहन ओला झगरा करथे। आंधारी कइसे गोठिया सही कही। त वो काम धाम करे ल जाही, आराम करही त गोठियात रही। नी सहे सके भदा बद देथे। अई नी तेला सास का हाथ मारथे कही। कइसे? त गोठियातेच रही। चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव जीत गे, हारे चाहे जीते। अउ आज चुनाव होगे, काली पंजा छाप जिंदाबाद, मार खाना हे का तोला? कइसे? भाई चुनाव होगे, खतम कर, अउ का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर सेती झगरा होथे दादा। कोरोना काल में शादी होई तहू मन झगरा, अउ बाद में होई तहू मन झगरा। त सुमति राखो, पति अउ पत्नी के रिश्ता 2 दिन के नी होय, वो तो सात जनम के। तब तो गाना बने हे, सातों जनम में तेरे, तोर एके जनम ह ठिकाना नी परत हे। सात जनम के का गारंटी दादा, कहीं सर्टिफिकेट धरे हस? एक जनम में तो घिल्ली घाल ला मारी पीट होत हते। कइसे? हाँ? छोकरा मन नी मारे, छोकरी मन घलोक चमका देथे। कई झन मन, हाँ? एक झन मोर सन ढोलक वाला हे गा, वो नानचन हे, YouTube में देखे हो, ओकर घर वाली यहाँ मोटा, टूरा नानचन। अब एक दू मुक्का दे दिस गा, ओकर मुड़ी में चघ गे छोकरी। कइसे करबे? बहुत जगत जननी हे, कहीं बघिया गे नहीं ते दुनिया नी बाँचे, मैं बता देत। देवता हार गे हे ओकर से। तब तोर से हारेंव दाई, तोरा ला मारा। तोर से हारेंव दाई। कंकालिन कर हार गे नहीं, शंकर जी सुतना पड़ गे। ये बाबा खड़े रहो, छका छक पूजत हे, तेकर ले सुत जा कही। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। जे नी बजही नहीं, देवता चघही, मैं बता दे। भोरहा मत रह। हाथ ऊपर जोर, मोला नी लागे। हाँ, देवता धामी बला लो, तुरंत आ जाथे। हाथ ऊपर सब ला टांगना हे जोरदार, ताली बजा। तोर से हारेंव दाई, तोरा ला मारा। तोर से हारेंव दाई, तोरा ला महिषासुर ला भसम कर डारे, फिर जग राखे न्यारी तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ला निहारेंव। तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ला निहारेंव। तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ला निहारेंव भवानी, हारेंव दाई दुर्गा माँ ला निहारेंव। तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ला निहारेंव भवानी, हारेंव दाई दुर्गा माँ ला निहारेंव। तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ला निहारेंव। तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ला निहारेंव। त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी, त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी, त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। रावण कुंभकर्ण बध डारे, फिर जग राखे न्यारी, तोर से हारेंव दाई दुर्गा माँ ला निहारेंव। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर बराती देखे बर आइन, जे देखे देवता मन ला, अब्बड़ सुंदर बराती हे। अब वो पार ला देखे, हाँ, वो पार ला देख, तोर बाबा मन आए हे तेला। जे देखे ओला पल्ला भागे, भड़क भड़क पाट ल दे। लइका मन तो गोड़ा तरी खुसर। कइसे करथस रे? कथे, आए हे ते हमर गांव मन नी बांचन, तइसे लागथे वो। घरो घर कपाट लग गे ददा, कोई उहां दरी जेठइया मिले, न कोनो सरबत पियइया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बराती मन ये रंगमंच ले ओ रंगमंच चले जात हे, उहां कोई पूछइया नहीं। नारद जी हिमांचल ल कहे लगे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आए हे, सब देवता मन बराती आए हे। अरे स्वागत करबो तब तो जी, अइसने कोनो बराती लानही गा, कोनो देखही झझक के मर जाए के लइक। अरे कोनो लाने ददा, वो अतिथि देवो भव। चलो, तब डरे बले आधा झन सरबत धरिन, आधा झन दरी, अउ दरी जठइन ते देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत, एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। सावन के महीना हे, कइसे? देवता मन ल सरबत पियाइन, देवता मन ल देखे देखे ल भात। कतक सुंदर हे माता जी मन के सब रूप मन, हे नी? सब देवता मन ल सरबत पियाइन, उहां ले भूत डहर गिन गा, तब मुहूं नइ हे ते आघू म बइठे रहा। मुहूं नइ हे ते, कऊ मुंह कही, अब मुहूं नइ हे तेकर कर सरबत ल लेगिस, त मुहूं नइ हे ते पीही, त वो पार रहा जादा मुहूं ते दू गिलास धरिस गा, गुस्सिया गे सरबत वाला, ते कइसे दू गिलास, तोर आंखी फूट गे हे, एकर मुहूं नइ हे, नइ देखत हे, एकर बांटा ल कोन पीही, हम पियेंगे कि, अब दू गिलास पी दिस गा, वो पार अउ गिस त एक झन रहा ठुठुआ, हाथे नइ हे ओकर, ओकर कर लेगिस त हाथ नइ हे त कइसे धरही, त जेकर जादा हाथ हे ते दू गिलास धरिस, गुस्सिया गे सरबत वाला, जे पाथो ते दू दू गिलास धरथो, त नइ देखत हस जी, ये ठुठुआ हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर वो पार गिस, त वो एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर। अइसे देखिस ते चेथी दिखिस गा। अरे मुंह तो डहर हे, वो पार चल दिस वो। ले सरबत कथे, वो पार जाना। अइसे किहिस वो। त मुंह तेती तो कहा, हाथ तो नइ देखत हे। त कइसे पीबे कथे, अइसे धरेंगे, धर ले जाएंगे किहिस वो। एक हंसी एक मरा। उहां जेवन आसन बइठार दिन गा। देवता मन बने भोजन पाइन। अब ये मुंह नइ हे ते आघू म बइठे फेर। ओला खाना नइ हे, काबर बरात गे रिहिस होही कथों। त ओला जादा मुंह रहे ते राखे रहे अपन कर। ते नी खाबे, झन खाबे, झोंकाबे अउ मोला देबे। बरतिया मन उसने नी खांव कहत रही, तेला जबरदस्ती। ते बइठ ना भइया, तोर बांटा ल मोला देबे, मैं धरहूं कहत। अउ मुंह नइ हे तेला आघू म बइठारे, वो जादा मुंह वाला। अउ आइस गा पतरी वाला पतरी पोरसे बर। अउ देखिस ओला, या, ये तो मुंह नइ हे, काला खाही। ओला पतरी च नी दिस। अउ वो पार गिस त सजरा जल मुंह जे कर नी ते करा। अब एक ठन पतरी दिस, वो मुंह वाला कथे, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल कथे, "हव।" अउ ये मन इहां बांचही त लेगबे किहिस गा। हव, सब पतरी ल जठाइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। अइसने कते पतरी जठाथे? 7-7 हाथ लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई।" है नी? अब वो पोरसई आइस का पोरसे बा, त वो सोचे लग गे, मजाक में जठा के होही बरतिया मन, भात ल थोरे खाही कहा, वो सजरा जल मुँह होही तेको कनी खाही, यहाँ एक ठन मुँह होही त यहाँ झोंकाथे। भठेला कूदे ल नी सके, हर गांव रथे एक झन उसने खवैया। अब झोंकाइस गा, तइसे उल्दत ले अंते मुंह कर दे रहा। सब ल उलद डारिस तब बास का, नहीं हे त काला उलदही। अब दार बर गिस, दार ल उलदिस, साग के ननद ले दार सन रफा दफा। साग के ननद ले दार सन खाती, साग वाला इते कथे भात नान कहाथे। है नी, साग ल दिस भात बर गिस, दार के ननद ले साग सन खाए, साग के ननद ले दार सन खाए। है नी, बाकी ये पार रहे तेमा सब भोकवाए। सब देखत हे कि दाना नहीं रह गे ना, ये झड़त हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये खा ली तब ओती ल पोरसिन गा। जेवनासा में शंकर जी ल बइठारे। शिव जी कथे, "ढेरिन सुवासिन मन ला, का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे, मैं नहीं खांव बरी वरी कहिस ओ। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो, रखिया के बरी। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो, रखिया के बरी। खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो, तुंहर रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो, तुंहर रखिया के बरी ला।" बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अउ बादर आगे त ओ तरी तरी अमटा जाथे। त अम्मट ल थोरे खाही शंकर जी। अउ जेवनासा खवई, ओकर बाद डेरोठी म लेगी त मैना आरती धर के निकल गे गा। दूल्हा ल देख के आरती ल पटक डारिस, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जगा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आहा, कहिता। माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़, टीपेच म रथे आंसू। कहिते पला ले बांधा फूट जाय। हमा मन के सोखर्रा पर गे ददा, छोकरा मन के, आहा हा कबे तभो नी निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, सूझ नहीं हे त काला रोही। अउ माता मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे। अभी कई झन तीजा गिन होही, ते मन रोइन होही। अई कब आए नोनी हो? परन दिन आए हंव भौजी। कइसे दिखथस? कथे, "काला भका भक मारथे ते।" ऊंचे मारत हे। तीजा गे हे तिहां। ओखी चाहिए। ई ही ही कहिते पल्ला ले बांधा फूट जाय। त आंखी ले आंसू बहत हे, कहां जाथे वो? अरकट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना? अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ल चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। अब बेटी अब्बड़ सुंदर, संस्कारवान, अउ दूल्हा ल देखबे त गौरिया बरोबर सांप रोहे, त कते माता नी रोही। बेटी अब्बड़ सुंदर गा, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे त लइका कइसे बने बने? हमन कथन हमर लइका बने बने, तोरे म ठिकाना नइ हे। लइका ह काला बने बने। कइसे? त लइका कर गलत बोले मत करो, न गलत आचरण करना नहीं। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र म उतरथे। हव, एक झन उसने माता रहय, माता, वो समूह म जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन तुंहर गांव नइ हे बा? हवे नी? हाँ, गांव, वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। लेन वो चाय बना, वो मीटिंग हे ते हे। मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे हे। ते चाहा ल बना, पी अउ मर, घर में रहे रहो, मीटिंग जे हे। त गा बनिहार नी मिले हमर डहर। चल न बहिनी, आज मिल जाओ बहिनी, मैं सचिव बने। वो पइसा निकाले जात दे। वो अनार के आल नी जाने ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल, मैं बता देत। हाँ? ले त बहिनी, पेट्रोल ल भर दे कबा, मैं नी जानों बहिनी, चपरासी ल भरवाथों ते। अउ ओकर मेकअप ल देखबे त कैशियर ल जा दे। त गा, इसने एक झन माता रहय, ओकर नानचन लइका, वो मीटिंग वहू लेके गा। अब ग्राम संगठन मीटिंग चलत हे, हफ्ता पइसा जमा करत हे, अउ दुए झन के जमा करी, तहन वो टूरा किहिस गा नानचन लइका, "मम्मी," कथे, "काय?" नानचन लइका नी होथे वो, पेंट वेंट ल हेरे जानही तब बिचारा। "मम्मी," कथे, "काय?" "इक्की।" "हाँ, ले चल बेटा," कहिके लेगिस। अब इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। "मम्मी," कथे, "काय?" इक्की, एक घान करते तो कहा घेरी बेरी, चल, फेर लेगिस केचकत ले। फेर इक्की करवाइस, फेर नानिस, एके कनी होय, दुए झन के जमा करिस ओ टूरा, फेर किहिस गा। मम्मी, कथे, काय? इक्की। घुसिया गे कथे, कहाँ, कहाँ तो कहाँ नान धरे। चल, समूह वाली मन कथे, ए अपन लइका ल का नाने होही? इक्की चिक्की कथे ते, हमर मीटिंग नी बनत हे कहिके। किहिन गा, अब दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। अपन के लइका कइसनो रहा। अउ घर में आइस त वो माता कहे लग गे, ये बेटा, कथे, काय मम्मी? इक्की लागी, इक्की गाहूँ कह, झन कबे रे। त का कहूँ मम्मी? गाना गाहूँ कह कबे। तहन मैं जानदार हूँ, कहा रो लइका ल सिखोथे। गाना गाहूँ कह कबे, तहन मैं जानदार हूँ। हव मम्मी किहिस गा। हव। अब बिहान दिन फेर मीटिंग गिन। अब मीटिंग गिन, हफ्ता पइसा जमा कराथे। एके कनी होइस तहन टूरा कहे लग गे, मम्मी, कथे, काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अब गाना गाबो किहिस तहन चल बेटा, कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, ई कर नी गातिस, हव मन सुनतेन। वो का गाना हे तेल ते थोरे जानत हे, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेल गाना गाबो न कहा। अब तीजा चल दिस। मुड़ी ला डोलाव। लुगरा ल कइसे मोटरा के नानथो। सब तो तीजा गे रे। अब तीजा जाबे छोटे लइका घलोक लेगथे। अउ लइका ल धर के गिस त ओकर नाना ल देख डारिस लइका। नाना जी कथे, आ भइया, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवाइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे। रात होइस तहन कहे लग गे लइका, नाना कथे, काय? मैं तोर संग सुतहूँ भई। ओकर नाना कथे, ले भई सुत जा। ओकर दई अलग सुत गे। ए गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा ह। ओकर नाना ल उठाथे, ये नाना, ये नाना। डोकरा के नींद परे रहय जी। हाँ, नाक बाजत हे डोकरा के। घटा रा रा, घरा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। हाँ, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे ओकर नाक। डोकरा मन के नाक ह जादा बाजथे, घटा रा रा, भरार भरार। अउ जवनहा मन के अटकथे, कइसे? अइसे करथे जवनहा मन के। काबर ऊपर में कार्बन आ जाथे। हे नी? नाक अब्बड़ बाजथे, दई मन गारी देथे, कई झन घुसिया जाथे, अइसे नी सुता। घटर घटर करत था, कमा धमा रे दई, घटर फरार मरत रहे का। कई झन कथे का नाक में पोनी ल गोंद तो रे कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते। अउ तुमन झन हाँसो, तुमरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात हे। पहला नंबर के कइसे बाजी दाई मन के? सिनपिटी, सिनपिटी कथे ताग, पहला नंबर। अउ दूसरा नंबर के बारीक वाला हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे हव, त कति ल हवा जाही, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। डोकरा के नींद परे हे, ये टूरा उठाय लग गे गा। ये नाना, ये नाना कथे, अरे, काय रे? गाना गाबो, आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे, चल सुत। कल चपक के सुता दिस गा। वो का जाने, वो फिल्मी गाना ल गाही किहिस होही। वो तो दूसरा वाला गाना हे। अउ कतक जुवार इकी लागी ते सुतही जी। एके कनी होइस टूरा फेर उठ गे ददा। फेर हो गई सोला। ये नाना, ये नाना। अरे, कहाँ, कहाँ मोर संग सुता? काय रे? गाना गाबो। तभी सब झन सुते परे, बेटा बिहनिया नी गाबे रे। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। अइसे कहे लइका। ओला त इकी लागत हे, कइसे करही? अब्बड़ जोर से गवासी लागत हे। चल सुत कहि चपक के सुता दिस। काला सुते लइका ह। नींद परही त सुतही बिचारा। नी सकिस उठ गे, फेर हलई गाँव डोकरा ला। ये नाना, ये ना, घुसिया गे डोकरा। दोकहा कहाँ कहाँ मैं सुता डारेंव। रटपटाक उठ गे, आँखी मुंदा हे, बइठ गे डोकरा। काय रे? गाना गाबो? त बिहनिया नी गाबे जी। अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ। ईच कर गाबे रे। अभीच गाबे रे। तले मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे? ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी, उसने ज्ञान में आगी लग जाए। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। गोदार के रोए लगे, बेटी, वो नारद के मैं का बिगाड़ेंव, त अइसने दूल्हा भेजे हे। हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। लख 84 योनि भटक के, लख 84 योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। ये बात हे, का करम करेंव तब नारद बोले लग गे, मैना, जेला बेटी कहिके रोवत हस, उही त आदि शक्ति हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। ये जगदम्बा हे, जगत के माता हे, ते तोर बेटी बने हे, तोर भाग ल संहरा। अब जेला जकहा बूता कहत हस ना, अरे उही त अजर अमर पति हे, तोर बेटी के मांग के सेंदूर मेटाय नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मरइया पति नहीं होय दादा, अजर अमर पति। अइसे किहिस तब तो हिमांचल अउ मैना हंसी खुशी से कन्यादान करे लग गे। त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली म मंद पी परे हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे। राजा मन के उसने नहीं। शिव जी पार्वती बइठ गे, मैना हिमांचल धर्म टीका टीके लग गे। शिव जी अउ पार्वती, कोन तोरा टीका ए नोनी, अचहर मजहर वो, अचहर मजहर, कोन मोरो दाई, कोन तोरा टीका ए धेनु गा। कोन तोरा टीका नोनी, अचहर मजहर वो, अचहर मजहर, कोन तोरा टीका धेनु गाय। अउ मोरो दाई, कोन तोरा टीका धेनु गाय। हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। सूर्या इलेक्ट्रिकल तिल्दा कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कान्हा 101 रुपये टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। महेश साहू, नमेंद्र साहू, जोगेश ध्रुव, ठाकुर राम ध्रुव, ग्राम कामता वाले के तरफ से भगवान के चरण कमल में 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम भोपसरा मारो से मथुरा प्रसाद साहू के ओर से सुपौत्र कान्हा शिवम एवं आयुष कुमार साहू द्वारा 50 रुपये सप्रेम भेंट भगवान के चरण कमल में। मुकेश प्रजापति बासिन के द्वारा, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। योगेंद्र कुमार साहू, ओम साहू, ख्याली साहू, ग्राम फरहदा से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। नरेश धुरंधर, ग्राम रावण से 101 रुपया, दिनेश वर्मा 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अशोक साहू, गोपी ध्रुव, नोहर निर्मलकर, जेमी निर्मलकर, संदीप वर्मा अउ चुरामन साहू, शुक्ला भांठा, बलौदा बाजार, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। ग्राम भोपसरा से, जिला बेमेतरा से टाकेश्वर साहू 20 रुपया, लेखराम साहू 20 रुपया भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। चंद्रभूषण वर्मा शिक्षक फुलवारी, हाँ, रोहिताम जंघेल शिक्षक नेवारी, मेघनाथ यादव बालाराम, इकर ओर से 120 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मीराबाई साहू 61 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। यशवंत राज साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। महामाया दुर्गा उत्सव समिति सुहेला द्वारा ढोलक वादक, है नी, और हमन जम्मो कलाकार ला 200 रुपये द्रव्य दान प्रदान करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन साहू, संतोष साहू तरफ से शिव जी अउ पार्वती टिकावन में द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जोन माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना हे, तेमन सादर आमंत्रित हो, भगवान के टिकावन अर्पण कर सकते हो। ये ही धरा माले धरा आवे वो, आवो मोरो दाई, यही धरम ले धरा में ना। यही धरम ले धरा में वो, आवो मोरो दाई, यही धरम ले धरा में ना। दाई तोरा टिकै नोनी अचहर, पचहर वो, अचहर, पचहर। ददा तोरा टिकै धेनु गा। दाई तोरा टिकै नोनी अचहर, पचहर वो, अचहर, पचहर। ददा तोरा टिकै धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकै धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकै धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान के बाद भांवर, ओकर बाद बीजा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। कर ले सिंगार ओ बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी। हाँ, भैया जी, जोर से गावा ना, जोरदार हो। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलका, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। सुंदर बिदा होय लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। नशा पान ल भेंट नहीं के, हमर गंवई गांव के बात हे। पार्वती थोरे धरई हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बिदा होय लगे, जम्मो बराती वापस आत हे। शिव जी नादिया बइला म बइठारे हे पार्वती मैया ला, अउ चले लगे ददा कहाँ कैलाश, हे नी? नादिया बइला म चले लगे पार्वती ल बइठार के। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर पार्वती लेवा के ननथे, कन्हो जगह शिव जी ओला उतारिस नहीं, नौकर सन गोठियाइस नहीं। पार्वती कति आई, ये कइसे हुकेन भूके दई? उहाँ गरतिया बरते रहिन ते भले नहीं गोठियाई, अभी दुई दू हन त नहीं गोठियातिस। शिव जी कन्हो जगह उतारिस नहीं, ना ओकर सन गोठियाइस नहीं। शिव जी सूत्र बता, नारी लेवा के नान हे तब कइसे? चरण कमल में, हे नी, ओकर चरण कमल ह तोरे घर में परे, तब वो लक्ष्मी कीमत। त तो कलश राखे रथन, बहू आथे त, ले बेटी, एला उंडा दे कहे। जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ अउ 17 झन ल बनात रहिबे, त उंडाते थोरे रहिबे ददा। वो त उंडा डरे, अउ के घलो उंडही अउ। बना का के ते नी उंडाय कहात हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी गिस हे अउ कैलाश में माला धर के बइठ गे ददा बर रूख के खाल्हे में। न गोठियाइस, न बतराइस, न हाथ के पानी नी पीस। पार्वती एती देखही ते भतका, एती देखही ते चटर्रा। अई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी, न उहाँ घर न कुरिया कहीं नहीं हे, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का बघवा, बइला अउ सांप। बघवा संग गोठियाबे समझ आही, हाँ कही का समझ आही। बइला हो, हो भाई हो, हो, अउ सांप ह त सो भाई सो, अउ कोकलेन ह गोठियाबे नहीं करे। अरे बिछी वो, उही ल देख के कोकलेन बने हो, पर बबल जात। वो शंकर जी कोकलेन, मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बना हे, ते माटी ल कोकमथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय।